माने हमनी के गांव जवार में कहावत बा कि हमनी के अपना से जो कोन काम ना होला नु ओकरा के थमा दियाला ले जाके बरहम बाबा के लगे आ कहल जाला कि ये बरहम बाबा अब रवि हाथ में बा हमरा के पास करा देखी कि अब की हम पास करत नहीं कि ना ए प्लस बी बी प्लस सी आ सी प्लस डी। हाँ फिर फोन आवल भाई सामना के फोन आवत है ओहो इना माने हनु फिर अब हमरा के बुझाता कि फेले क के मार देखो का कहती है। हेलो का हो माने हमरा के ना छोड़बू ना पढ़े देबू माने जब हम पढ़े बैठो तनी तभी तू फोन कर देता रू ई बताओ कि 3 बार तो तू फेल करा देलू माने अब क्यों का चाहता रू तू कि हम फेल हो जाई आ तारा मन में ये बा तो सुन तोहरे से एगो तो गाना याद आ गइल। हाँ तो सुन लो जाते जाते अरे काहे पागल आइल बारू हमरा के पढ़े न देत बारू आ छने छने मारो तारू मिस कॉल पियर फराक वाली तो भाई सुनलो भाई लो कि अगर जदी जे फेल हो जाइब तो तहरा के छोड़ब नाही मनमा हमरो पागल भई ए पियर फराक वाली अरे तोहरे चक्कर में फेल भइनी 3 बार बुझा। हाँ तोहरे चक्कर में 3 बार फेल भरनी भोर पर आ गए जब छापरा कॉलेज में फेल भरनी तो तोहरे चक्कर में माने लिखे के बुझी कि ए प्लस बी तो लिख देते एक नंबर अबे लिख के ना तो सुन लो हो जाते जाते होयो सुन मिया जे ना आई रहेगा ना वही करी कि खालू तिरंगा गोरिया हो तू फार के हो बाकी वही है तवार के जहाँ झार के। ताई प्रणाम करतनी हम बनी भाई रोशन जादू तो भाई लोग देख लो वीडियो आ गल बा वीडियो माने बहुत लेट से आइल हो कुछ कारण वाला तो वीडियो ना होत लगा लेकिन बट अब वीडियो आई रगल के आ वीडियो देखी लो कैसन बा अगर अच्छा लगता तो लाइक करी लो शेयर करी लो कमेंट करी लो जरूर प्रणाम।